भइल ए बैंगन? का भइल हो? तू हमार लभर हो के इतना काहे रोवत बाड़ू? अमुड़िया पटक पटक के रोवत बाड़ू। हाई टूट फाट जाइबू त हमर लभर के बनी है? हमके दुल्हन बनाला ना त दूसर लेके जाई। हमरा पीछे पड़ल बाड़े हमर जीजा जी के भाई। हो हमके दुल्हन बनाला ना त दूसर लेके भागी। हमरा पीछे पड़ल बाटे हमरा जीजा जी के भाई। अच्छा ई बात बा, त बतावा कि तोहरा जीजा जी के भाई केने बाड़े सन? हाय मार मार के ओकर गणिया लाल कर देब, काहे से कि तू हमार माल बाड़ू और हमारे से शादी होखे के चाही। ओकर नाम बतावा एक करे जा, का बा ओकर नाम? हाँ त नाम सुने के बता सुना। ओकर नाम प्याज बा, जे कि हमरा पीछे हाथ धो के पड़ल बाड़े आ कहत बाड़े कि तोहरे से शादी करब न त हम मरब। अच्छा त ई बात बा, प्याज तोहरा पीछे पड़ल बा। अच्छा रुक, हम प्याज से पूछत बानी, का ये प्याज आ तू हमारे माल पर लाइन मारत बाड़ा? आ तू जन्मो जन्म के हमर दोस्त बाड़ा, ऐसन घटिया काम कैसे करत बाड़ा ए बाबू? आलू भैया सॉरी सॉरी, हमरा के ना पता रहे हो मर्दे कि बैंगन तोहार माल बिया। सॉरी।